डांगरां नै भी छाती फूक कै धर राखी है, देख ले, लिकड़ती लिकड़ती भी चौथ करके गई है। न्यू सोची थी मखा उड़ै कच्चा बाहरले ठाणा में, उड़ै तै ठा लूंगी सीधा। के बात, करै नी है गोबर कूड़ा का इब? को ढाणा हो रहा? ना ना माँ, इब कड़ै होया है, घंटाक और बाहर रह कै आंदी, इतना सारा काम भी कर लेंदी। शर्म ना आई, क्यूं गई थी तू बाहर? घणी दादी पाकण की जरूरत ना सै, मन्नै सौ काम सै। इब तू कहवैगी जब आऊंगी के मैं? काम सै? रे बाहर के तू पड़ोसियां के भांडे मांज कै आया करै, घर के कामां के टेम तो तू बाहर हांडै सै। बाहर जाए होड़ी नै सौ काम हो सै, उ बिचौले धोरै गई थी सोनू के रिश्ते खातर। इब तो पढ़ाई भी पूरी होगी अर इंटरव्यू भी दे आया, नौकरी भी लाग ज्यागा, रिश्ता करूं के ना उसका? बढ़ती उम्र के साथ दिमाग काम करणा बंद कर गया के माँ? कित रिश्ता करेगी उसका? तू हांडै बिचौला के घर छाण दी, मेरी बेबे भी ठा राखी वा क्यां खातर? वही बाट देखै बाळकपण तै। आड़ै चुप हो जाइए, आज के बाद तेरी जबान पे उसका नाम नहीं आणा चाहिए। क्यां तै ना आणा चाहिए, मैं तो बोलूंगी। अरे हक सै अगली का, जब तो छोटी सी के सर पे तू हाथ धर आई, बोले आज तो म्हारी होगी, हैं? मेरे चाचा नै किते रिश्ता भी ना देख्या, अर इब तू अपणे नै चाली है किसे और के ब्याहण नै। मैं ना ल्याऊं उसनै, मेरे बेटे नै किते और ब्याहूंगी, वो म्हारे लायक कोन्या। तू क्यों रिश्तेदारी खराब करै है माँ? बड्डी स्याणी हो रही सै, समझदारी की बात करया कर इब, शोभा ना देती या बात तन्नै। ना, म्हारे घर में तो तू दादी पाकगी, तू ले ले फैसले, अर तेरे फैसले लिए होड़े मैं मानूं कोन्या। तो फैसले कड़ै ल्यूं हूँ, मैं तो बताऊं हूँ तमनै, अक तम गलत करण लाग रहे हो। ना बतावै नै, अर मेरे बेटे नै तो बेरा ही नहीं लागणा चाहिए इस बात का, ना तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तेरे तै बुरी कोई है भी कोन्या, इस गाम गुआंढ में तो है कोनी, दूर हो तो मन्नै बेरा नहीं। तो मैं तो इसी ए रहूंगी, तेरे कहे तै ना बदलूं, अर मैं ना करूं यो रिश्ता, पाड़ लिया भूंजड़ मेरा। तो किते और मैं भी ना होण दूं, देखूंगी कित ब्याह के ल्यावेगी तू। देखूंगी। बंधवा इसका मोर। देखी नै, देख कितनी निरभाग लुगाई है। बता, वो गरीब माणस नै मारण लाग रही है। आज इन्नै आण दे, मैं करूंगी बात, न्यू तो इनकी चालेगी। ओ, टेम तो देख ले कम तै कम, कितना हो रहा है, क्यों ऊत जा रहे हैं तेरे? फेर बाबू, मन्नै के किसे तै टाइम दे राख्या जो मैं देखूंगा? रोड पर तै सोवैगा के? पहले तो कॉलेज की चिंता रहा करती, इब इंटरव्यू दे के आया हूँ बाबू, 10 एक दिन में नौकरी लाग जाएगी, फेर ऊं कोनी सोया जा। अच्छा, ड्यूटी पर नहीं चढ़ैगा, इतना तू सोवैगा आराम तै? अरे कम तै कम खेत में गेड़ा मार आवै, और नहीं तो डांगरां नै संभाल ले, 70 काम है घर में। खेत में तो हम जाण लाग रहे बाबू, ऊं भी थम मेरे तै न्यू कहा करदे, तेरे जामे के पां चालै हैं, मैं उड़ै चल्या गया, काट लियो फेर तो फसल न्यारी है। बहाने मरवा ले तेरे पै कितने, तेरी माँ रांड नै किमे कोनी सिखाया, उस्से बरगे हो रहे हो दोनों। सुणी कोनी बाबू, एक बार इसा रुक्का फेर मार। मन्नै बेरा कित बोलै है, मैं डरदा कोनी तेरी माँ तै। मेरी माँ तै सारा हेर डरै है, तेरी के गुदड़ी है बाबू? के बात है? बै कोनी तेरे गात में? क्यां का बै? के कह था? माँ रांड बरगे हो, माँ पाछै तै ल्याई थी इन्नै, तेरे के मना लागदे ये? तो इन्नै अच्छे कर्म सिखा दे, ओड़ पर ती पड़्या यो। फेर के बात होगी, सो गया तो उठ लेगा, कौण सा हळ बाहण जाणा है इसनै? माँ, एक बार मैं चल्या जाऊँ हूँ, अच्छा बोलना बाबू नै सिखाइए फेर। शर्म कर ले किमे बुढ़ापा में, क्यों बाळकां की नजरां में गिरवावै है मन्नै? सही कहूँ हूँ, दो जामे दोनों निकम्मे, उसनै तो के बेरा किसके भाग तै नौकरी मिलगी, यो न्यू पड़्या रह आड़ै। मेहनत कर राखी सै, इसमें भाग का के मतलब था? हाँ, मेहनत करणा तू ए जाणै, के तेरे औलाद है? तेरी माँ नै तो तेरे में गुण भर राखे थे कूट कूट के, फेर क्यों खुड पाड़दा हांडै है? किते नौकरी लाग गए रे, अर मेरे नै देख ले, दोनों कामयाब हो रहे हैं। म्हारा टेम और था, उस टेम सब तै बड़ा जमींदार होया करता। रहण दे, भगत सिंह का टेम का तू। अर इब तै कह दी मेरे छोरे ती, आज पाछै किमे कह ना दिए, जब मेरे बेटे हैं तो तेरे कुछ नहीं लागदे वो। जाके अपना काम कर ले। मेरे बेटे, मेरे बेटे, ये सिखाइए इन्नै। जब सर पे बैठे ये। तू भी तो कह था इब लगे, रोवै था अपणे अगले पाछले नै। अक तन्नै शिक्षा दे राखी, तेरी माँ रांड नै शिक्षा दे राखी, फूटगी के चूड़ी तेरे पे, रांड बणाण लाग रह्या मन्नै। हमेशा तेरी जबान पे ये बात रही है। मेरे तो नहीं हो रहा महंगी। काम कर ले अपना, दिमाग खराब करी जा सारी हाण। मेरे सर में मार दिया इसने। सर में मरवाणे के सोधी सै तन्नै। क्या था? क्या आ रहा इस फोन में? क्या होता किमे ना आ रहा फोन में तो, बस वही वीडियो देखूं थी। तेरे घर आदमी आएगा, को चाय कोनी, हैं? लुगाई कै माड़ी मोटी शर्म होया करै। अब वो आदमी थक हार के आया ड्यूटी पर तै, किमे चाह, अक पाणी का गिलास है, अक गेट खोल दूं, बैग नै संगवा दूं, तन्नै कोई मतलब नहीं। इस फोन तै बाहर भी लिकड़ लिया कर कुआं। बड़ा रड़क्या मेरा फोन तो थारै। अर चाह पाणी किस दिन ना पूछती, इब गेट पे तो देण तै रही। आए हो, बैठो दो घड़ी, लेके आऊँ चाह भी। ठीक रड़कै मेरा फोन, किसे टाइम घरां बड़ ल्यूं, ठा लिए बैठी पावै है, कुआं काम लागी पावै है। तेरी माँ कै मैं रड़कूं, मेरा फोन तेरै रड़कै, मन्नै घर तै काढ दो ना दोनुआं नै। डट जा तू। डट जा, क्यों डट क्यों जा? साची कह दी तो आंख मां आंगली मार दी। माँ कै गेल्यां तो भाई तेरा तो करड़ा 36 का कड़ा हो रहा है। मेरा हैं? छोटा बड्डा ही शर्म करया करै सैं, तेरै लिहाज ए कोनी नै। हद होगी, मेरै लिहाज कोनी, शर्म कोनी है ना। तेरी माँ तो परिपूर्ण है सारे गुणां तै, अपनी माँ नै भी समझा लिया कर कदे। 8 साल की बाळक कोन्या मेरी माँ, लड़ा फालतू जबान, समझा दे। उसनै पाळ पोस कै बड़े करे हां। सब करे, न्यारे ना करे। अक्ल तो उसमें 2 साल आली कोन्या है। काम के टेम वा बाहर हांडी जावै, सारा तो करूँ घर का काम, अर फेर उसकी कलह रहगी, वा न्यारी। क्यां तै बेच राखी मेरे बाप नै? तेरे में सारी अक्ल है, हैं? जो ये देश की लुगाई आ रही, तड़के सांझ घर का धंधा फूकै, ये बेच राखी है के? अच्छा, मैं ना करती काम, और कौन करे है? जाणू सूं कामचोर तनै। कोई है ना ढंग की, खसी पाड़ तो आई कोना, ना तो माँ बेटा आगा तै करवावै रे काम, दो टाइम दे अर गाल, समझ में आ जाता रहे। अरे लपना तू, हैं? तेरे तै खराब के होगी? अरे, मैं खराब हूँ? तू खराब बेशक कितनी बार होगी, तन्नै कम तै कम नू तो शर्म सा कोनी, पाणी का गिलास लेके दे दूं। पी ले ना तो। हैं? उल्टी बात और लगावै है। मन्नै खराब का अमृत पी ले तू। अरे, पी ले तू। दूं तेरे भीतर ले मैं। करे बकवास है। ना बड़्या कर इतनी, ठीक है। बाड़ो होता नहीं, छाती पर मूंग डाल रखे मेरे, जीण ना दे रहे मेरे सर में। धक्का रह रही हूँ। ना बांस के घेर रख्या सारा घर, जाणू सूं तनै। तमे बसणा में आ जाओ के? बोला, क्या करें, बोला, जिसी खाट उसे खाट के पाए, इसी रांड इसी उसके जाए। देख ले। ठीक है, वा कहाणी है इस ढूंढ में। ना बड़ा माँ, तम क्या है में? मेरे के लिए माथा मत ना मारे, तेरी माँ बाहर खाटली पर पड़ी है, उड़ै चल्या जा। खड़ी हो ले बोल वाली, जो कही है ना वो काम कर ले, ना तो देख ले के सीधी हो जाएगी। तेरी माँ होगी सीधी, तेरा बाबू दिहाड़ी मार मार मर गया सारी उम्र, आज तक काबू में आई हो तो मन्नै करेगा यो सीधे। असल बेशरम लुगाई सै, तेरा के सीधा हो था, हैं? मत मुंह खुलवावै, मैं न्यू कहूँ, आगली पाछली सारी गा दूंगी ना। के गा देगी? म्हारै छोरी भाज रही है को, हैं? कसर भी ना रह रही। लुगाई, लपना। चाल कित पड़्या? तेरे धोरै बैठण का फायदा भी के सै? ना, के खासियत सै तेरे में? मरदी ना मैं तेरे जड़ में बैठण नै, ठीक सै? पहले बात सुन ले मेरी पूरी। ले तेरी सै तू सुनाण का थोबड़ा तेरा बात है। तेरे भाई की बात सै, टाल कर दे जा, कोना बताती। बता दे फेर इबे, के सै भाई की बात है? हाँ, तेरी माँ नू कहवै थी, अक उसका रिश्ता करे सै। रिश्ता करे सै? हाँ, मधु गेल ना, किसे और नै ल्यावै है। मुकलावा कहंदी होगी। मैं किम्मे कहूँ सूं, मैं होली के गाऊँ हूँ, यो दीपावली के समझै सै। मैं नू कहण लग रही, मधु नै ना लेती, किसे और का रिश्ता ढूंढै सै। या तो गलत बात सै माँ की। जब वा ब्याह कर रख्या, फेरे दे रखे, अर ब्याह तो एक ए होया करे, बालपण में करया था तो के बात होगी? अरे एक बात सुन ले स्याणा, ढकणी में चून तेरे भी आवैगा, जब मधु नै नहीं ल्याई नै, तो मैं भी अपणे घर आ जाऊंगी। अब म्हारी छोरी घरां बैठी है, या अपणे नंदलाल नै किते और ब्याहवैगी, हम क्यों सहन करांगे ये चीज? हाँ, तू तो जाऊ जाऊ करे सै। वो कहा करे ना, बोल्या किमे बुआ जाण नै होई, किमे फूफा लेण आ गया। तन्नै देख नया ओड्डा रुपया गया घर में। हाँ, तो तेरा झंडा लहरा होगा। अपणे फूफा नै मना ले, चाहे हाथ पैर जोड़, चाहे दबड़ का, मन्नै लेणा देणा कोन्या। ठीक सै, तू ज्यादा ना बकबक करिए माँ गेल। मेरे के लिए तो होली बहस है, सीधी नोली, मैं तो ब्याहूंगी, तेरा बणै वो कर ले। बहस तै ना होया करे काम, सारा परिवार आराम तै बैठ के बतलाया करे, ढल की बात है, ठीक है। थारे परिवार नै थापै है क्या लुगाई, या गाम नै ना थापती। कम तो तू भी कोनी लुगाई। इसा ए तो बाबू था, अर मन्नै तो लागै है इसे लुगाइयां भर के ताम जाम दिए हैं। थारे एक बूढ़ली काबू में कोनी आ रही, तीन तीन बाबू बेटा सै। तू आएगी। बाबू। हाँ बेटा। क्या की चिंता में बैठा है? दो तीन दिन हो गए मन्नै देखती नै। कुछ ना बेटी, बस तेरी ए चिंता लागी रह सै। इब तेरी पढ़ाई भी पूरी होगी, तेरा गौणा भी करणा है, अर अपणा ब्योंत देखूँ हूँ तो बस नुए सोचे जाऊँ सूं, अब किस तरह छोरी नै विदा करूँगा। बाबू, किसी बात करे है तू? मन्नै विदा कोनी होणा इबे। अर नू भी तेरी तबीयत खराब रहवै है, तन्नै इस हालत में छोड़ के मैं कित्ते कोनी जाऊँ। हे बावली बेटी, किसी बात करण लाग रही सै? छोरी तो राजे महाराजा के ना खटाई। तेरी माँ जींदी होती, तन्नै सारी बात समझाती, कितने रंग चाह तै तेरा ब्याह करती। पर इब या जिम्मेदारी मन्नै ओटणी पड़ रही सै। Our new सोचूं हूँ, इसनै निभाऊं किस तरह। देख, समय नै किसा फेर लिया सै, सब कुछ था अपणे धोरै, अर आज कति माटी मिल गए। बाबू, नू ना कहवै तू, तन्नै तो मेरे ती कदे भी एहसास ना होण दिया अक मेरै माँ कोनी। तन्नै माँ अर बाप दोनुआं का प्यार दिया है मेरे ती। कोशिश तो करूँ हूँ बेटी, पर फिर भी फर्क तो सै ही। डर तो बस मन्नै इसे बात का लाग्गै है, जिस टाइम तेरा रिश्ता करया था, 50,000 रुपये कही थी विदाई के टाइम पे दूंगा, अर आज 5 रुपया का ही ब्योंत कोन्या। अर यो ही बहम मन्नै, इब बेरा ना कितने रुपये मांग के खड़े हो जाएंगे। क्यों, टाइम बदल गया। बाबू, इसमें डर आली कौन सी बात है? जब उनके हिसाब तै अपणा ब्योंत नहीं है, तो रिश्ता करणा रहण दे। के आपां सीम थोड़ी रहे हां उनके। किसी बात करण लाग रही सै तू? बेटी का ब्याह एक कब होया करै? गुड्डा गुड़िया खेल ना सै यो, समाज में रहणा हमनै। रिश्ता तेरा उड़ै करूंगा, और किमे चारा भी तो कोन्या मेरे धोरै। पर देखूंगा, करूंगा अगले तै बात, के डिमांड धरे हैं, के कहवै सै। ठीक सै बाबू, इतनी टेंशन ना ले तू, कोनी देख्या जांदा मेरे पै नू। कोना ल्यूं टेंशन आगे तै, खुश रहा करूंगा। तू भी आंख्यां में पाणी मत लाया कर लाडो। जा, कर ले काम। मिली जुली रिश्तेदारी है माँ, अर माड़ा टेम देख के किसे का हाथ नहीं छोड़्या करै। के बुराई है बता इस बात में? भाई, जब मैं उस बहू नै ना ल्याणा चाहती, तो क्यों धक्का कर रहे थे मेरे गेल? देख ले, इसे बात पर 2 दिन की ऐंठी बैठी है। मैं तो न्यू ए ऐंठूंगी। थम थारी जिद पकड़ रहे हो ना, तो मैं भी पक्की हूँ जिद की। ल्याऊँ मैं भी कोनी उसनै। जिद हिसाब सर की चाल्या करै माँ, नू ना चाल्या करै। तन्नै सारी उम्र होगी चलांदी नै, बता, हैं? ये बात म्हारी मान ले, समाज में के इज्जत रह जाएगी? अगली ही बेचारी बता, कै साल हो गए बाट देखदी नै, घरां बैठी नै अगली नै। अच्छा, न्यू बता दे मन्नै, ले आऊंगी। 50,000 की जगह 5 लाख रुपये दिवा दे, सांझ पहले ले जाऊंगी गाड़ी और बैठा ले आऊंगी। अरे सब किमे रपिये रपिये हों के? हाँ, सै, मेरे खातर तो रपिये हैं, ना तो उस गरीब खाना नै माड़ा बड़न कोन दूं। इब गरीब खाना का है, कदे वो भी सेठ होया करता, अर तन्नै जिद लाई थी, रिश्ता करूं तो इस घर में करूं। होगा, सेठ था जब, इब कोन्या। फिर अपणा काम तो अपणा चालैगा माँ, कमाण लाग रहा मैं, के कमी है बता तेरे घर में, हैं? दूसरा का थाली में नहीं देख्या करें। तू कमावै तेरी जगह भाई, तेरे छोटा भाई सोनू में के कमी है? काल नै गाम राम थूकैगा मेरै, अक के कमी थी छोरे में, इसे नंगड़ घरां की ली आई। अरे गाम राम तो जब भी थूकैगा, ब्याह करके, अर जब मुकलावा टेम आया नै, जिद छोड़ दी, मन्नै किते लिकड़न बड़न जोगा छोड़ेगी कि नहीं? इस तुर आले की इज्जत राखो भाई, उसे नै ल्यावै है ना, तो मैं इस घर में कोन्या रहूं, मैं तो इब किमे खा पी के मरूंगी मैं। ए माँ, तू बैठ जा, रहण दे, तू कहेगी नू हो जाएगा, बैठ जा। के करोगे थम? करां के, के तू मेरा भी उजाड़ेगी, मेरे घर कित्ते बन्नो आओगी दुश्मन है, वा भी कह जाणगी, बता। तेरा बाप नै पूत नै कहना ये बात है, मन्नै कहण लाग रहा, मेरे सर पर चढ़्या खड़ा यो। मर जा फिर, तेरी रांद कटै, मन्नै ये छच्छर ना दिखावै, सारी उम्र हो गई देखदे नै। ओ बाबू, हाथ जोड़ूं सूं, तू तो रुक जा कम तै कम, या मेरी माँ तो कोन चुप होवै। माँ, तू कहेगी ना न्यू ए होगा, बस तू तमाशे ना दिखावै आड़ै गाम में। देखिए गाल के आदमी खड़े खड़े झांक झांक के जां गेट में को। भाई तमाशे ना दिखा ना, तो मैं तो ल्याण ना दूं उस बहू नै। ईब लेके गई मेरे बेटे नै, लियाइयो किसकै ल्याओगे? तेरा बाप का लत्ता उठा लियाइए उसनै। देख ले रांड कुकर बोलै है, या तो हमनै सिर पर चढ़ा रखी है, इसकी बात मान ल्यो हो। सारी उम्र होगी बाबू, के करां ये बता, हैं? हम तो स्यामी भी कोनी बोल सकां। तो उननै के जवाब दूंगा रिश्तेदारां नै? बेइज्जती आला काम तो सै ए, तन्नै रिश्तेदारां तै जवाब देणा पड़ेगा, मन्नै तेरी बोड़िया देणा पड़ेगा। वा भी ऐंठी बैठी सै, न्यू कह ना तो मैं भी जाऊंगी, मेरी बेबे इस घर में नहीं आई तो। सुसरी रपियां में डूब रही है, ये पांच नौवां की कमाई काम आओगी। बेशर्म हो रहे हैं, मेरी इज्जत का किसे नै ख्याल कोनी इस घर में। हाँ भाई, सारा दिन इसे में बड़्या रहिए। तो माँ, इस बिना काम तो कोन चालै है, रिज्यूम बनाऊँ हूँ। वो तो बना लिए, तेरा फोन कड़ै है? फोन मेरा मेरे पे है। एक बार दिए मन्नै खोल के। के करेगी माँ? अरे काम सै किमे। मेरे फोन में के काम है? अरे उसमें तेरी ताई भतेरी नै फोटो भेजी सै एक। बेरा ना माँ, तू भी के के मंगाण लागी, फोटो का बता के करेगी? या छोरी की फोटो है, खूह खागी के या? अरे बावली बूच, खूह कोन्या, तन्नै किसी की लागी? मन्नै के बेरा, अगले के घर क्यां तै बूझ किसी लागी, छोरी अगले की। रिश्ता खातर कहूँ सूं, तेरे खातर देखी है छोरी। माँ, निरे फिल्टर ला रही है, फोनां में देख के किमे ना होया करे। अरे रंग पे फिल्टर ला रही होगी, नक्शा तो देख ले इसका। यो रंग ए तेरे बरगा पाग्या तो माँ मैं के करूँगा? बाबू की ढाळ हांडूंगा, कूणां में लुकदा। कूण में तो बेटा चाहे काली आ जियो, फिर भी लुकदा हांडेगा। अर तेरे बाप की तो गंदी आदत सै। ए मेरी बावली माँ, घरां भूतां की फिल्म कोनी बनाणी। बेटा इसी ए सै या, जिसी फोटो में सै, मैं सारी पूछताछ कर आई। फिर मन्ने लेके चालेगी, एकली देख के आऊंगी मैं। दिखा ल्याऊंगी तन्ने भी, अपणे के इतराज सै, आजकल तो देखां छोरे। ठीक सै। अर जाओ, मैं देख ल्यूँ ढंग तै। देख के राजी हो रह्या सै। जी तो इसा करे तेरे मारूं दो चार रे। मेरे गेला मजाक भावै, तन्ने साली सूली लागूं के तेरी नपूते? भाभी तै भी दिखा दे। भाभी ने भाड़ में जाण दे। उस हाँ, भाड़ में जाण दे। तड़कै उसके गेला सींग फंसाओगी फिर। उसती जिक्रा करण की कोई जरूरत नहीं है। अर चाल खड़े होकर रोटी खा ले। जिक्रा क्यां तै कोनी करना, जिक्रा तो करूंगा। करिए उसके बिना तू। तो मैं जमा भी कोनी ल्याऊं। काटूं तेरी जीभ ने। भाभी! इस घर में किसे ने सोधी कोनी। बारिश में सारी खाट खराब होगी, उधेड़नी पड़ेगी या। चौधरी धोरै फोन तो कर ल्यूं, सो तैयारी कर रहे होंगे अगले, बतानी तो पड़ेगी। राम राम चौधरी साहब। चौधरी साहब राम राम। और ठीक सो? मैं तो ठीक सूं, थारी तबीयत बताओ किसी है? बस जी, राम के भरोसे चाल रही सै, कदे नरम कदे गरम। अरे मैं तो बाट देखूं था आपके फोन की, मैं कई दिन हो लिए फोन ना आया। बाट तो के होती जी, मन्ने भी थारे धोरै जरूरी काम खातर फोन करया है। हाँ हाँ, बोलो ना, के काम है? मैं नू कहूँ था, अपनी छोरी का रिश्ता और किते कर लियो। चौधरी साहब, किसी बात करण लाग रहे सो? के बात होगी? बात बूत तो किम्मे कोनी। नू कहा करे, जिस घर में लुगाई खुश नहीं हो, उड़ै रिश्ता भी नहीं करना चाहिए। अर म्हारे घर आली नाराज सै इस रिश्ते तै। फिर चौधरी साहब, आके मैं पां पकड़ ल्याऊं उनके, न्यू थोड़ी करया करे, छोरी की जिंदगी बर्बाद हो जाएगी। आपने बेरा है कै साल का रिश्ता चाल रहा सै, अर बेरा ना के के सपने लगाए बैठा सूं मैं तो। समझूं जी सारी बात मैं, मेरी भी कोन चालदी घर में इतनी। ठीक सै, राम राम। चौधरी साहब, हेलो। बाबू, के बात होगी बाबू, रोण क्यां तै लाग रहा तू? कुछ ना बेटा, बस नुए आज थोड़ा जी सा भर गया था। ना बाबू, जरूर किमे न किमे बात सै, बता मन्ने, के हो गया बाबू? गरीब आदमी के तो चौगरदे के मारो सै। भगवान किसे ने गरीबी ना दे, अर गरीब आदमी के छोरी तो कती भी नहीं। बाबू, समझ गई मैं, क्यों रोण लाग रहा तू। मेरे दहेज आले खर्चे ने लेके चिंता में हो रहा ना। बाबू, कितनी बार समझा लिया तू, मत ना इतना सोचे। ना मेरी लाडो, वा बात कोन्या। तेरे खातर दहेज तो मैं अपने आप ने बेच के भी इकट्ठा कर दूंगा, पर इब बात और कुछ सै। आगले तेरा मुकलावा करण तै साफ नाट गए। नाट गए? वो किस तरह कर सकें वे? मेरी बात करवाऊं तो मैं सुनाऊंगी उन्हें। इस बात का तो मन्ने भी ना बेरा बेटा। तेरे सुसरे का फोन आया था, नु बोल्या जी, हम या विदाई ना करवा सकते, थारी छोरी ने अपने घर ने ना ल्या सकते। बाबू, उनने बेबे शालू की भी इज्जत ना राखी। मैं तो के बताऊं बेटा, उनके घर की बात, पर उनने जुल्म कर दिया। तू चिंता ना करे बाबू, शालू बेबे तै मैं बात करूंगी, मैं पूछूंगी के कहानी असली। रहण दे ना बेटा, वा बेचारी अपना घर बसा रही सै, खामखा उसके ऊपर भी कभी बात आ जाएगी। बाबू, देख, वे खुद इस रिश्ते ने आगे ना बढ़ाना चाहते, अर तू इस रिश्ते की डोर क्यां तै पकड़ रहा है, जो जुड़ना ही नहीं चाहती, क्यां तै धक्का ला रहा है? धक्का क्यां तै ना करूं है, बेटी का ही दुख होया करे बाप ने। उन्हें तो जमा शर्म भी ना आई। 2 मिनट लागी कहन ती ना, अक ब्याह ना करां। मन्ने गाम ते, समाज ते मुंह दिखाणा पड़ेगा। तन्ने नू किस तरह घर में बैठा लूं? मेरी छोरी तो ब्याही अर कुंवारी एक जिसी होगी। मेरा तो जीणा ही खराब हो गया बेटा। हाय बेटी, भगवान ने के खेल दिखा दिया मेरे ते। मन्ने तो आज ती किसे का भूंडा भी ना करया। बाबू, तू नू ना रोवे, तेरी आंख्यां में यो पाणी मेरे पै देख्या ना जाता। अर जे तू नू चाहवै ना, मेरा रिश्ता उड़े होवे, उड़े ब्याह करके तेरी बेटी जावे, तो तू चिंता ना करे। शालू बेबे ते मैं बात करूंगी, उसने मेरे खातर भी तो लड़ना पड़ेगा, मेरे हक में भी तो बोलण का हक है उसका, नहीं फिर वा भाण किसी होई मेरी। बेटी, मन्ने माफ कर दे। ना बाबू। तेरा बाबू घणा मजबूर हो रहा से। रो ना बाबू, चुप हो जा। जो होगा वो बढ़िया खातर होगा। सुनो के, ले, आ गया थारी घड़ी। मेरी साड़ी कत धरी थी? साड़ी तन्ने 2 दिन में ठाई है, तीसरे दिन घड़ी लेके दी है। अलमारी की सफाई करूँ थी मैं, जब ठाई है वह। रोज गाभा नै थोड़ी पटक पटक मारूँ मैं। चलो, ठीक करे यो काम भी। अच्छा मन्ने नू बता, हाँ तो सवेरे सवेरे तेरी माँ ने लागे थे समझाण में कि के बोली फिर? जी तो करा था मेरा, जाके धोरे खड़ी हूँ, फिर मखा मन्ने देखदे चिंगरेगी, मूड में आओगी तो भी बिगड़ जाएगी। कोशिश करी तो थी, फिर माँ कोनी मानी। मानी कोनी? के बोली? के बोला थी? माँ की तो वही बात है, एक बात की जिद पकड़ ले तो पकड़े ले है। और हमने भी यो फैसला कर लिया, कोई बात कोनी, उनकी छोरी ने घणे छोरे मिल जाएंगे, सुथरी छोरी है, आजकल रिश्ते की कमी थोड़ी है, कोनी ल्यावां मधु ने। अच्छा, कोनी ल्यावां मधु ने, क्यों? नाचे गाए घर में ना बड़े थी, ठीक है। एक बात बता तू, नू तो है कोनी भाई, अपना ब्याही आली थी वा, बालकपण में ब्याह करया था, ना तो सोनू का याद, ना मधु का याद, के फायदा जदी मेरा याद से, और मेरे घर क्यां का याद है, आई बात समझ में? स्याणी, छोटी छोटी बात पे कलह नहीं करया करे, बात समझ। और कर दिया फोन तेरे चाचा धोरे बाबू ने? कलह भी मैं करूँ हूँ, वो तो तड़के तेरी माँ मन्ने नू कह देगी, घर ते ताड़ दे, तू ताड़ देगा, हैं? उल्टी क्यों सोचे से? जी मैंने कह दी, बाबू ने कर दिया फोन, मान भी गा तेरा चाचा। शर्म तो ना आंदी होगी, कति रांड आले काम करे हैं बाबू बेटे ने मिलकर ने, हैं? एक लुगाई कोनी संभलती रे थारे पे। तू भी तो लुगाई है, तू संभल जा। के बात, गैर चालूं हूँ, घर ते बाहर गेर के आऊं हूँ, के गलत कर दिया मन्ने? हक की बात तो कहूँगी। जो लुगाई माणस का कहा नहीं माने ने, वा गैर चालण ते ही भूंडी हो है। माणस मेरा है कोना किसे दिन का, ठीक से? माणस मर्दपणा रह गया इसमें। तेरा दो चार धर दूंगा तो मर्द हो जाएगा, ठीक है? तू हाथ बढ़ा। शर्म वाला शर्म ते डरे, बेशर्म मान तेरे ते डरे। तू पांच आंगली लगा, फिर मैं दिखाऊं दिन। मैंने कहूँ इस घर ने बसा बसा रहने दे, किमे कोनी रहनी बातां में, और बात सुलझ गई, इस बात ने तू ही भूल जा। क्या मैं ना भूल सकती, और ना मैं भूलण तमने दूं। तू मेरी जगह ने अपना आप ने रख के सोच। अरे तो तेरे कुणबे की छोरी के लिए या कहानी बने, तू के करेगा? राजी होवेगा के? मेरा घर परिवार के ऊपर आंगली ठाण की जरूरत नहीं है, चुप हो जाए बस आड़े। क्यां तै चुप हो जाऊं? इसा गया घर कोना म्हारा भी, अक थारी जी में आओगे वो करोगे। आए गए घरां की सै, गंदा खानदान की, जिबे तो बात तो कोनी पड़न लाग रही। अरे गंदा खानदान मेरा, अरे जबान की धणी तम कोनी, रांडे इसे सो सारे। चुप हो जा। एक भी मर्द माणस हो ना कुणबे में, तो जायज बात करे। जायज है या, कोनी ल्यांदे, कर लिए के करेगी, मैं मेरी माँ कानी हूँ। ठीक है। हो ले माँ कानी, कट्ठे हो जाओ, माँ, बेटा, बाबू सारे, मैं आप्पे देख लूंगी तमने। अरे मिखी जी बहुत घणी होगी। ब्याह ले तो अपने भाई ने। बस बता दिए तेरी। तेरा जी करता रह ले, और नहीं खेंच दे तो भी यार तै। क्यां तै खेंच दे, भाज के ना बड़ रही, ब्याही आ रही हूँ। बड़ रही। भाजड़ ते बोल रही है तू तो। अरे वो ना इतना सा तो किते भाज के ब्याह करवा ले तो ठीक था। मैं क्यों भाजूं? सांझी हराम कर रख्या से। अपन लियन बजा ले, कुणबा में घणी है थारे बजाण ने। मैं कुणबा भाई, तू फिर मेरा कुणबा नाम ले सै। सही लूं सूं। कदे ना ले। बाप तो सारी उम्र मर गया, माँ की सुणता सुणता, बेटा न्यारा उठ्या सै। तू कम सै, तू पांच चंदे बाद सै माँ तै। तू, मैं नू कहूँ माणस किमे नहीं लेगा। ठीक, एक फोन मारूंगी और कुणबा आड़े इकट्ठा करवा दूंगी सारा। अली मैं खेंच रही हूँ, इतना खेंच रही हूँ। ठाली सै, ना औरां ने काम करण दे, ना उन ठाली कोनी, बेटियां के बाप सै, ऊपर तक सारी सोचनी पड़े सै उनने, थारे के सै? किमे कोनी म्हारे तो। ठीक है। और भगवान एक छोरी दे, मैं तू इस रांड का भगवान एक छोरी दे दे यार ना, फिर इसने समझ में आवे किसी की बेटी के लिए क्यूकर गलत करया करे। मैं को जबान तो बार बार ना बोले तू, तने मेरी माँ रांड लागे सै के? क्यों बार बार उठावे फेर? अपनी माँ का मार ले ना, उसमें अक्कल आ जा तो। आज मैं तेरी अक्कल है। लिहाज शर्म कोन्या, छोटा बड्डा के कहण लाग अरे पक्का है ना, कोला में का सुणती होगी, वा तो चाहवै नू है अक मेरे हाड टूटे। भर के भेज दिया लागदार अपणा। चुप हो जा, मैं नू कहूँ तो। मैं है ना ढीम मारूंगी सर में। तू कदे ना मारे। समझे में कोनी आवे आराम तै। लाडे का और तो किमे बस की कोन्या, मेरे सर कर दे, जबकि जब सका के पड़ा गया। आंसू गेरने। इस आंसू की दो लगदी है, लाग करवा लियो फिर काम, मैं करूंगी तेरा धंधा सारा दिन। लेर मार दे, लेर मार दे। मैं अपनी बात कर तभी गई इस घर में। के बात है? तू उरा नुए बैठी रही भाभी, घर में इतने बड़े बड़े कांड होण लाग रहे हैं, किमे बेरा भी तन्ने? सारा बेरा मन्ने। कांड करे कुण है? नू नी दिखती तमने? तू भी मिल रही लागे मन्ने इनके गेले, है ना? हाँ, मैं मिल रही हूँ। क्यों बकवास करया करे? मिल रही है। फिर मेरे तै तो तू बता दे, हाँ। इतना बड़ा षड्यंत्र रचने की क्या जरूरत थी मेरे खातर तमने? तो षड्यंत्र मैं थोड़ी रच रही हूँ तेरे खातर, अपनी माँ ने कह ना तू, समझाता क्यों ना उसने? मन्ने तो समझाई थी, मानी तो कोन्या। मैं तो खूब कह कह छिक लिया। नू बोली ना। रहण दे तू देवर रे, उसने नू समझा, नू कह जो कर रही है ना, तड़के उसने भुगतना पड़ेगा। उसने के भुगतना तो मन्ने भी है, और जो उसने पहले करया था ना, उसने भी भुगतने लाग रही है। पहले भी करया था उसने? और जुकर मेरे गेल्या करया है ना, नू हरीश गेल्या करया था। सच बता। सच है, देख। अरे राम, मन्ने बेरा ए कोनी। दिखा फोटो। दिखा सै। के तेरे खातर देखी है कि तेरे भाई खातर देखी थी? अरे या तो मेरे खातर देखी है, तेरा क्यों छो उठ रहा है? अच्छा, तो तेरी भी मिलीभगत में सै, फोटो ले हांडै है, शर्म ना आती के तन्ने, हैं? ए भाभी, तेरे तै सुथरी होगी तो नू जलेगी भी। किते तो सुहान कर ले, अरे तेरा बालका समान सूं। हाँ सै बालका, आज तक तो था, इब नहीं लागे मेरा तलाकी तू। लागू है कोनी, इतना बराबर में न्यारी नागण आंदी दिखा है। नागण ऐसी डसेगी, देख लियो तमने माँ बेटा ने, थारी करनी का फल मिलेगा तमने सत्यानाशियो। शर्म कोनी आंदी, सारा कुणबा एक बड़ हो रहा, सत्यानाशियो नाश जागा थारा। ठीक कही किसे ने, भाभी कोई किसे की नहीं होंदी। अरे मेरे होगी ब्याही, अरे इसके कोनी आंदी, क्यों इतनी फूकै है? हाँ तो तन्ने तीसरे दिन नए रिश्ते चाहिए, नई छोरी चाहिए। ठीक सै, मैं तो इब ताई माँ गेल्या नू घुलूं था, अक मेरी भाभी पसंद करेगी। मेरी सुन ले भाभी, जा सारा कुणबा जांदा हो ना, बस तू नहीं जागी। कौन राजी है जाके? मैं तो भिड़ूं भी कोनी। घर कुणबा भी ना देखूं अगले का। तू बैग ठा के अपना घरां चली जा, जद ताई मेरा ब्याह नहीं हो जा, तू कोनी होण दे, मेरा नाश कराण पर तू तुल रही है। तेरा नाश आपे हो जाएगा, जिसे थारे कर्म सैं माँ बेटा के। ठीक है, बसदा नहीं है नू, दूसरे की खुशी मार के। अरे मैं तो नू सोची थी इसने समझाऊंगी, यो पहले तैयार हो रहा है घोड़ी पे बैठण ने। हैं? सारा खानाबदोश सौदा एक सा। मेरा ना, मेरा बाप ने कड़ै फोड़े मेरे, अणकै ब्याहण ने पाई थी मैं। देवर, मन्ने थारे तै किमे बात करनी है। मन्ने कोई बात कोनी करनी। अरे बात तो मेरी बहू ए करेगी आके, लुगाइयां के मुंह लागण का शौक कोनी मन्ने। एक बार फेर सोच लो, थम जो करण लाग रहे हो ने, वो ठीक ना है। मन्ने ना बेरा था जी, अक इतनी बड़ी गलती करण जाण लाग रहा था मैं। अर मेरा यकीन मानो, जै मन्ने थोड़ा भी अंदाजा होंदा, तो यो काम कोनी होण दूंगा मैं। जो मेरे घरक्यां ने करया, उनकी ओड़ तै मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। ना ना बेटा, हाथ जोड़ने की जरूरत ना है। तेरा ओहदा तो बहुत बड्डा सै। मैं तो बस न्यू ए चाहूँ हूँ, तू छोरी ने अपना ले। रिश्ता की कमी ना होती बालकां ने, कमी हो है जुबान की, समाज की। इन तै भी तो नजर मिला के चालना पड़े इंसान ने। सही कहो जी आप। बताई थी मेरी भाभी ने, अक मेरी माँ का लोभ आ गया। जड़ै हमेशा सर ऊंचा करके चलना चाहिए था, आज उड़ै आंख नीची हो रही है। मन्ने कुछ ना चाहिए जी, बस आपकी इज्जत बनी रहे, और जो मेरा बाबू ने जबान दी थी, उस जबान का मान रह जा। बेटा, तेरे इसा जमाई जिसने मिल जाए ना, वो बाप बहुत भाग आला हो। एक बाप का सुख दुख उसकी छोरी गेले जुड़ा हो सै, और एक बाप ने चाहिए भी के, उसका घर सुख शांति तै बस जा, वा खुश रहे, मेरी बेटी मन्नै बहुत नाजां तै पाली सै बेटा, इसका ध्यान राखिए बस। ना जी, आप बेफिक्र रहो, आपकी बेटी नै कदे दुख कोनी होवै अर ना आपनै शिकायत का मौका मिलै। एक गलती इतनी बड़ी कर दी, बस उसका पश्चाताप हो जा, वो ही बहुत सै। कोई ना बेटा, बार बार ये बात कह के मन्नै शर्मिंदा मतना करे। तू भी तो इस घर परिवार का सदस्य सै, मेरा बेटा सै। ठीक है जी। बस बेटा, कितना खुशी का माहौल सै, कुछ मीठा बणवा द्यूँ हूँ। हाँ ए छोरी, क्यां की बाट देखै है? बणा ले किमे, हलवा घोट ले। अरे छोरा, कर लिए छोरे धोरै फोन, कड़ै जा रहा है वो? छोटी छोटी बात की टेंशन ना ठाया कर माँ, आ जाएगा, यार दोस्तां गेल जा रहा है किते घूमण। रे टेंशन साची सै, थमनै तो सै कोनी चिंता उसकी। आए लपना। के है? तन्नै तो ना कह के गया किमे वो? मन्नै के कह के जा था? मन्नै बता के जा, मैं कड़ै जाऊँ, कड़ै उठूँ, कड़ै बैठूँ? बता, इसनै तो बूझदे भी चोटी में बुड़के भरण भाज जा है भाई, इसकी तो जबान को डटै नै। मन्नै किते सींग मारी नै, ठीक सै, पर काल की तू छाती में छड़ा कर रही है, फोन कर ल्यो, नू कर ल्यो, आ जाएगा। छोरा सै, कोई छोरी छाप रही है किमे? लपना, तेरी जबान चालै इतना बतांदी क्यां तै कोनी? रात भर मेरा बेटा किते ना रह्या, अनाज लगे। भाई, तू मान चाहे ना मान, वो छोरा इसनै काढ राख्या सै हर्या नै किते न किते। हाँ, हाँ, मैं तो हूँ हर्या। फिर एक बात बता, मेरे काढे तै तू क्यों ना लिकड़ी आज तक? तू क्यां तै पड़ी है इस घर में? ए बेटी, या तो मेरे काढे तै कोनी लिकड़ी, तेरे काढे तै लिकड़ जाएगी? हाँ, तू काढ दे मन्नै घर तै। क्यों सह देण लाग रहा है इसनै, या पहले काबू कोनी आंदी। बात सवा को बूझै नै। सह तू देण लाग रही है, तन्नै खुद नै शर्म कोनी आंदी। छोरा बिठा लिया आड़ै, अर मैं खड़्या। बाबू, नू कहवै सै अक मेरा छोरा फोन कोनी ठा रहा, ना रात नै घर आया, तन्नै किमे कही है? बता, मैं के कहूँ थी? ना, तू के आड़ै बटेऊ आ रहा है? बैठ जा, मैं नाटूं तन्नै। अर मेरी बात सुण स्याणा, छोरा काल का लिकड़ रहा है, ना तो काल का फोन ठांदा, ना रात नै फोन ठाया। अर ना पहुंच गए। सोनू, यो के है रे? अर ये माला पहर के तू, काढ इस माला नै। रुक जा माँ, माला काढण तै रिश्ता कोनी टूटै। यो रिश्ता तो बण रह्या है, अर आज तो कोनी बण रह्या, बहुत सालां तै बण रह्या है। अरे इसे तै तो तन्नै बचांदी हांडूं थी, अर इसे नै लिया तू घर में, मन्नै रिश्ता कर राख्या उसका के जवाब दूं उन्नै? जो जवाब इनके घर क्यां दिया था, वही उन तै दे दिए। वो भी इतना माँ जवाब देण का घणा शौक है। यो तो शुक्र है मेरी भाभी का, पाप करण तै बचा दिया। सही कहा है, सारे काम इस डाकण के हैं। आ काली नागण जीण देगी कि ना किसे नै, उजाड़ दे हमनै जमा। ल्या के बाड़ दिया आप बरगी सांपण नै। अरे न्यू कह सै मन्नै बेरा कोनी, कड़ै जा रह्या सै। भाभी तै क्यों कह माँ, जो इल्जाम तू भाभी पे टेकै ना, वो काम तो तन्नै कर राख्या है। या ए तो सै बिघन की जड़। अरे इब या इस घर में कोनी रहवै, इसनै उल्टी छोड़ आ इनके घर नै, कोई जरूरत नहीं आड़ै राखण की। चली जाए आपके घर नै। या तो आड़ै रहेगी माँ, इब आगी तो। क्यां तै रहवैगी भाई? जाणा है ना, तू जागी इस घर तै, तन्नै इस घर का नाश कर रखा है। और बेटा, पहली बार तन्नै मेरी पसंद का काम करया है। पसंद का तो मैं पहले ही कर दूंगा बाबू, जब मेरे तै थम ना लको आ तो। अर माँ, एक बात बता, कहा सुणी अपणी जगह है, तेरा लोभ अपणी जगह है। के कहवै थी तू, अक मन्नै तो 5 लाख दे देंगे, तू 5 लाख देणिया नै लिया होगी। अर वो सुख शांति तै जो छोरा बसाएगा नहीं, इसकी हाय लागेगी जब कड़ जागी तू, हैं? किसे एक का उजाड़ के दूसरे का नहीं बसाया करते। और मेरा कर्म होगा ना माँ, तो मैं कमा के ले आऊंगा। तेरा किसे मांगे तै मेरा घर कोनी चालै। अरे इस तै क्यों बात करण लाग रहे हो? इन्हें काढो ना घर तै। क्यों? मेरा घर सै, मेहनत करके बणा रख्या है, क्यां तै काढो घर तै? या इसका बाप क्यां तै ल्याई थी? तो घर नै घर की ढाल रह लेण दे माँ। है ना? माँ, तू ओड बड़ी होगी, क्यां तै कोनी समझती? तू भी ब्याही आई थी इस घर में। अर हम तेरे शुरू तै कोनी था यो, इब यो इनका है। अर माँ, तू माँ है म्हारी, तेरे फैसले चालेंगे, पर अक्सर के तो लेना है। ले रखी। मैं ना आँख मिलाण जोगी रह जाएगी जिंदगी भर। ना, मन्नै कोई जरूरत कोनी इसी बहू की। बाबू, तेरे पै माँ समझाई होंदी तो समझा लिए, ना तन्नै जो अच्छा लाग्गै ना, वो कर लियो अर मन्नै बता दियो। चल। छोड़। माँ, सोनू की नजरां में ना आज भी ठीक रह जाएगी तू, ना तो उम्र भर का उलाहना हो जाएगा। देख ले, मान जा, अपना ले। आज इस बहू खातर मेरा बेटा मेरे तै दूर हो गया। कती मन्नै मेरे छाती कै लगा कर राख्या यो, एक मिनट भी दूर ना होण दिए। अर आज मन्नै न्यू कहै अक माँ तू काम की कोन्या। माँ, दूर कोनी आज भी हम तेरे तै। फिर जो बात सही लागी ना, वा कही हमने, सही का साथ दिया है। अर सोनू ने जो काम करया है ना, सही करया माँ, समझ जा इब भी तू। सारी समय की मांग हो है, उसे टेम उस चीज का महत्व हो है। समझण की कोशिश कर, ये बालकां का टेम है। अर माँ, इसा ना हो अक तेरी इस झूठी जिद के कारण तड़कै सोनू ही घर छोड़ के चल्या जा, फिर कित बड़ेगी? ना, मेरे बेटे नै ना जाण दूं किते भी मैं घर छोड़ के नै। हाँ, तो बहू बेटे गेल तो हो ना माँ, क्योंकि बहू नै आदर मान देवेगी, अपनावेगी, तो बेटा भी राजी रहेगा। ठीक सै, जो थमने कर दिया, वो अच्छा कर दिया, बस मेरा ही दिमाग काम ना कर रहा था। चाल, फिर अपने घर में जो नई बहू आई है ना, उसका स्वागत कर। ठीक सै, आजा। हाँ जी बाबू, दाम धोक धाक मरवा के ल्यावां भाई की। मुश्किल तै देवी मंडमाई है। और।